शिवार्पणम् बीजाधारम् बीजरूपम् निर्बीजम् बीजवृद्धिदम् परेशम् बीजनाशम् च एकबिल्वम् शिवार्पणम् युगाकारम् युगाधीशम् युगकृद्युगनाशकम् परेशम् बीजनाशम् च एकबिल्वम् शिवार्पणम् दुर्जटिम् पिङ्गळजटम् जटामण्डलमण्डितम् कर्पूरगौरम् गौरीशम् एकबिल्वम् शिवार्पणम् सुरावासम् जनावासम् योगीशम् योगपुङ्गवम् योगदम् योगिनाम् सिंहम् एकबिल्वम् शिवार्पणम् उत्तमानुत्तमम् तत्त्वम् अन्धकासुरसूदनम् भक्तकल्पद्रुमस्तोमम् एकबिल्वम् शिवार्पणम् विचित्रमार्यावसनम् दिव्यचन्दनचर्चितम् विष्णुब्रह्मादिवन्द्यम् च एकबिल्वम् शिवार्पणम् कुमारम् पितरम् देवम् सितचन्द्रकलानिधिम् ब्रह्मशत्रुम् जगन्मित्रम् एकबिल्वम् शिवार्पणम् लावण्यमधुराकारम् करुणारसवारिधिम् भ्रोर्मध्ये सहस्रार्चिम् एकबिल्वम् शिवार्पणम् जटाधरम् पापकांक्षम् वृक्षेशम् भूमिनायकम् कामदम् सर्वदा गम्यम् एकबिल्वम् शिवार्पणम् शिवम् शान्तमुमानाथम् शिवम् शान्तम् उमानाथम् महाध्यानपरायणम् ज्ञानप्रदम् कृत्तिवासम् एकबिल्वम् शिवार्पणम् वासुयुरगहारम् च लोकानुग्रहकारणम् ज्ञानप्रदम् कृत्तिवासम् एकबिल्वम् शिवार्पणम् शशाङ्कधारिणम् भर्गम् सर्वलोकैकशङ्करम् शुद्धम् च शाश्वतम् नित्यम् एकबिल्वम् शिवार्पणम् शरणागतदीनार्तिपरित्राणपरायणम् गम्भीरम् च न षट्कारम् एकबिल्वम् शिवार्पणम् भोक्तारम् भोजनम् भोज्यम् जेतारम् जितमानसम् करणम् कारणम् जिष्णुम् एकबिल्वम् शिवार्पणम् क्षेत्रज्ञम् क्षेत्रपालम् च परार्थैकप्रयोजनम् व्योमकेशम् भीमवेशम् एकबिल्वम् शिवार्पणम् भवग्नम् तरुणोपेतम् क्षोदिष्टम् यमनाशकम् हिरण्यगर्भम् हेमाङ्गम् एकबिल्वम् शिवार्पणम् दक्षम् चामुण्डजनकम् मोक्षदम् मोक्षनायकम् हिरण्यदम् हेमरूपम् एकबिल्वम् शिवार्पणम् महाश्मशाननिलयम् प्रच्छन्नस्फटिकप्रभम् वेदाश्वम् वेदरूपम् च एकबिल्वम् शिवार्पणम् स्थिरम् धर्ममुमानाथम् ब्रह्मण्यशास्त्रयविभुम् जगन्निवासम् प्रथमम् एकबिल्वम् शिवार्पणम् रुद्राक्षमालाभरणम् रुद्राक्षप्रियवत्सलम् रुद्राक्षभक्तसंस्तोमम् एकबिल्वम् शिवार्पणम् फणीन्द्रविलसत्कण्ठम् भुजङ्गाभरणप्रियम् दक्षाध्वरविनाशम् च एकबिल्वम् शिवार्पणम् नागेन्द्रविलसत्कर्णम् आहीन्द्रवलयाकृतम् आहीन्द्रवलयावृतम् मुनिवन्द्यम् मुनिश्रेष्ठम् एकबिल्वम् शिवार्पणम् मृगेन्द्रचर्मवसनम् मुनिनाम् एकजीवनम् सर्वदेवादिपूज्यम् च एकबिल्वम् शिवार्पणम् निधनेशम् धनाधीशम् असमृत्युविनाशनम् लिङ्गमूर्तिमलिङ्गात्मम् एकबिल्वम् शिवार्पणम् भक्तकल्याणदम् यस्तम् वेदवेदान्तसंस्कृतम् कल्पकृत् कल्पपाशम् च एकबिल्वम् शिवार्पणम् घोरपातकदावाग्निम् जन्मकर्म विवर्जितम् कपालमालाभरणम् एकबिल्वम् शिवार्पणम् मातङ्गजन्मवसनम् विराट्रूपविदारकम् विष्णुक्रान्तमनन्तम् च एकबिल्वम् शिवार्पणम् यज्ञकर्मफलाध्यक्षम् यज्ञविघ्नविनाशकम् यज्ञेशम् यज्ञभोक्तारम् एकबिल्वम् शिवार्पणम्
कालाधीशम् त्रिकालज्ञम् दुष्टनिग्रहकारकम् योगिमानससम्पूज्यम् एकबिल्वम् शिवार्पणम् महोन्नतमहाकायम् महोदरमहाभुजम् महावक्त्रम् महावृद्धम् एकबिल्वम् शिवार्पणम् सुनेत्रम् सुललाटम् च सर्वभीमपराक्रमम् महेश्वरम् शिवतरम् एकबिल्वम् शिवार्पणम् समस्तजगदाधारम् समस्तगुणसागरम् सत्यम् सत्यगुणोपेतम् एकबिल्वम् शिवार्पणम् माघकृष्णचतुर्दश्याम् पूजार्थम् च जगद्गुरोः दुर्लभम् सर्वदेवानाम् एकबिल्वम् शिवार्पणम् तत्रापि दुर्लभम् मन्ये नभो मासेन्दुवासरे प्रदोषकाले पूजायाम् एकबिल्वम् शिवार्पणम् तटाकम् धननिक्षेपम् ब्रह्मस्थाप्यम् शिवालयम् कोटिकन्या महादानम् एकबिल्वम् शिवार्पणम् दर्शनम् बिल्ववृक्षस्य स्पर्शनम् पापनाशनम् अघोरपापसंहारम् एकबिल्वम् शिवार्पणम् तुलसी बल्वनिर्गुण्डी जम्बीरामलकम् तथा पञ्चबिल्वमिति ख्यातम् एकबिल्वम् शिवार्पणम् अखण्डबिल्वपत्रैश्च पूजये नन्दिकेश्वरम् मुच्यते सर्वपापेभ्यः एकबिल्वम् शिवार्पणम् सालङ्कृता शतावृत्ता कन्याकोटिसहस्रकम् साम्राज्यपृथ्वीदानम् च एकबिल्वम् शिवार्पणम् दन्त्यस्य कोटिदानानि अश्वमेधसहस्रकम् सवत्सधेनुदानानि चतुर्वेदसहस्राणि भारतादिपुराणकम् साम्राज्यपृथ्वीदानम् च एकबिल्वम् शिवार्पणम् सर्वरत्नमयम् मेरुम् काञ्चनम् दिव्यवस्त्रकम् तुलाभागम् शतावर्तम् एकबिल्वम् शिवार्पणम् अष्टोत्तरशतम् बिल्वम् योच्चये लिङ्गमस्तके अथर्वोक्तम् वदेद्यस्तु एकबिल्वम् शिवार्पणम् काशीक्षेत्रनिवासम् च कालभैरवदर्शनम् अघोरपापसंहारम् एकबिल्वम् शिवार्पणम् अष्टोत्तरशतश्लोकैः स्तोत्राद्यैः पूजयेद्यथा त्रिसङ्ख्यम् मोक्षमाप्नोति एकबिल्वम् शिवार्पणम् दन्तिकोटिसहस्राणाम् भूहिरण्यसहस्रकम् सर्वकृतमयम् पुण्यम् एकबिल्वम् शिवार्पणम् पुत्रपौत्रादिकम् भोगम् भुक्त्वा चक्रयथेप्सितम् अन्ते च शिवसायुज्यम् एकबिल्वम् शिवार्पणम् विप्रकोटिसहस्राणाम् वित्तदानाच्च यत्फलम् तत्फलम् प्राप्नुयात् सत्यम् एकबिल्वम् शिवार्पणम् त्वन्नाम कीर्तनम् तद्वत् तव पादाम्बुजः पिबेत् जीवन्मुक्तो भवेत् नित्यम् एकबिल्वम् शिवार्पणम्।